अच्छा, एक चीज अउ छूटत हे, तो आपके प्रतिभा ला देख के पिक्चर विक्चर में भी घलो ऑफर आत होही आप ला? आथे, बहुत कम पिक्चर करे हंव, बट कहाथे ना, छत्तीसगढ़ी में ओतेक मेहनताना नहीं मिले, तो मैं अवॉइड करता हूँ कि पिक्चर में सर्टेन मोर एक बजट रहिथे, अगर बजट में बन जाथे, मैं वोकल दे ले चले जाता हूँ। अब बजट नहीं बने तो फिर मैं वोकल नहीं देता हूँ। कुछ शर्तें कि शायद आज छत्तीसगढ़ी, मतलब मोर पर्सनल विचार है चंपेश्वर भाई, कि छत्तीसगढ़ में आज भी बहुत सारे ऐसे कलाकार हैं जिन गुर्बत की ज़िंदगी देख करके चल दिस। अच्छा सिंगर होए के बाद भी, वो चाहे 1960 की बात करें, 70 की बात करें, 80 की बात करें, शायद वो प्लेटफॉर्म या तो बनिस नहीं या ओमन कोशिश नहीं करिस बनाए करके, कोई मना नहीं करिन। तो मैं चाहता हूँ कि जब हमन आ रहे हैं ना, तो उसमें सिंगर के वैल्यू 2000, 2500 के रहिस हे। आज वही सिंगर 10,000, 15,000 रुपये लेथे एक गाना वोकल दे के, जस्ट because of क्योंकि अच्छा अच्छा सिंगर वो जोन में आए रहिस हे और ओमन गाना मना करथे। तो शायद अगर आज मना हमन नहीं करबो ना, तो कल मोर आने वाला पीढ़ी या मोर लइका जब आगे चल के सिंगर बनही, तो वो शायद वही मेहनताना में काम करही, जेन मैं आज करत हूँ। तो मैं अवॉइड करता हूँ और अपन शर्त में ही काम करता हूँ कुछ चीज़ों को लेकर।